को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you have called is speaking to someone else. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी बड़ा परेशान बड़े भाई, का हाल बा? बाग मर्दे का कोही हम सब या कुछ समय पश्चात पागल हो गइल प्रयास बानी करें। साहब। The person you have called काहे रे काहे फोने नहीं खेलागत ओइसन उ कोद ले बिया कि फोने नहीं खेलागत काज ने का कोद ले बिया होली के त वीडियो बैठले रहले के खूब बढ़िया ओकरा संग होलियो खेलले बाड़ी। क्या करी तो ओकरे तो चक्कर में हम सब खत्म हो गइनी। कहत लोग कि मिलन जुलन होई तो ओकरे चलते हम बर्बाद हो गइनी। का करल जा लाहे बार भेल बाड़े नहीं खेला बाग मार देवा केरा यार एगो काम करना और फोन लगावे के बे। महाराज फोन तो लगावत सब परेशान हो गइल बा। लगाओ एक बार हमरा सामने हम सबूत रही नु आदमी के हमरा सामने हो फोन आइल बा कि ना। आपने जिस देखो व्यक्ति भाई को देख कॉल लो किया है, वो अभी लगत फोन कॉल पर लागत कहीं और मेल होगा ठीक है प्रतीक्षा साथ होई करें। कहीं। बुझाता हमके धोखा करती है का आदमी प्रयास करें। हैं एगो काम कर बहुत खर्चा कइले बाड़े ते। तेरा मालूम बोलले बा 2 कट्ठा जमीन बेच देनी टावर हलवा खातिर ओकरे चक्कर में बेच देनी कि ना हैं सब गांव के मालूम बा। ते पर भी अब होली के दिन 500 के रिचार्ज करा देनी। बताओ हैं तो तारा पीछे हमरा बुझाता कोनो कहानी कांडो ने बा। एक काम करो हम जातने मोटरसाइकिल अपन ले आतन ठीक बा अच्छा आ तू लगावत रह लागल ठीक बा ना त आवतन चल ओकरा गांव में ओकरा एरिया में देखल जाई। ठीक एक बार अभी ट्राई मार लेते हैं मार देखो तो। इतना परेशान बड़ा मत दिया तू। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी फोने नहीं खेला खेला बतियाए के मजरा कुछ अलग बा। कोनो बात ना हम जातन गाड़ी ले आतन ठीक बा चल अच्छा। कर पंच जन होई तो न होई ट्राई देखल जा ठीक बा चल। ठीक बा देखो जानू तारा चलते हम चुहाट पिए के पड़ता जौन आज तक छूले ना रनियो कान सुनले बानी कि एमे बहुत नशा रहेला। जा हो जानू जा हो जानू जा। अब का करी अब फोटो पर तन चुमा लेके तनी बानी मन तो करता जानू तारा चलते हम अपन साफ नस काट दे साफ। गुलशन भी अब तो वीराना लगता है, हर अपना हमको बेगाना लगता है। हम तेरी यादों में खोए रहते हैं, लोग हमें पागल दीवाना कहते हैं। तेरे बिना अरे भाई पिंटुआ के ना देख रही है। उठा दो घूमत रहलन बुलेट पे ए बरा का हो गेल भाई कल खून बंद कर जल्दी खून बंद कर दाब दाब हाथ जल्दी दाब हाथ दाब दाब तो अरे दाब से होली पड़ता का बोल बा मर्दवा का कोई साफ रात हो गई रहल ज्यादा ये अब ओकरा चक्कर में यार में धोखा मिल गइल बा कि ना कटा गइल बा एकर कामना के चक्कर में पानी पिया करे बाप रे ओइ तो चुमा से दारू खाने मौका तरी दे पानी पिया पानी ना दारू हटा अरे बा होई ना दिख रही काठी रे कितना सुंदर बिया। अरे बाप रे इतना बढ़िया माल दे एक छारा सिंह खानी बिया एक और लागती आई हई नस ना काटे साला रे दाब ना दबले ना हाथ लगा तो मर जाई हमनी चाकू से जबे क लिया ई साला ते हाथ कटले बड़ी से बताओ कहां घर है को खून चुआ तो दाबा ना कस के यही ना बगले में बा घर केने रे यही बगले में घर बा मननपुर पिंटू का दिक्कत बा काहे छोड़ देले बिया रे तो ए मर्दवा का करी एकरा चलते चलते तो हम बर्बाद हो गइनी हम साफ बर्बाद हो गइनी साफ लड़की के चक्कर में ना पड़े के वही चलते हैं का करब अब ठोकर मिलेला तो बुद्धि पुगेला अब का करी एकरा चलते तो हम तो हाथों काट लेले एकरे चलते सब जिए के मन नहीं के करत हमके इतना उ धोखा देले बिया कि जिए के मन नहीं के करत एकरा चलते हमरा जा दे रो मत छुपा जो क्या करी अब? ले चलो सर बिटू का दिक्कत बा ए बिटू हां ई सही के कटले बा कि झूठू के कटले बा नस फाड़ लेले बा दे नस को सीधे नस लोग हमरा खून खानी नहीं खे बुझाए
बाग रे बेहुदा अब पानी का चढ़ावे के पड़ी लागत है। का बोल भाई कहो ना कुछ कहो, दुख दर्द बताओ। ए मर्दवा कह रहा एकरा चलते चलते तो हम पागल हो गए बनी साहब। साला कह रहा प्यार के पहले कहत रहे कि तू हमार जान हुआ प्राण हुआ। अच्छा खूब ऐसन ऐसन बात कहले रहे कि बाप रे ओकरा चलते चलते तो हम अपन सारा धन दौलत सब लुटा देनी, सब बेच बाच देनी। तेही जन साले आज पी के पटाइल बाड़। ये बरा तो का करियो, फोन कर दे तो फोन लेबे नहीं के उठावत। जान जान कहे के उ सब लूटे के तरीका हटे ना, तो ओकरा चलते अब हम बर्बाद हो जाए, मर जाए हम साहब। ना छोड़ा ना और फोन लगाओ, लेक बोर लगाओ फोन। फोन लगाओ हमनी चलते हैं। फोने नहीं के लागो, लगाओ एक हम शेयरिंग कर देंगे। लगाओ उठाई फोने नहीं के लागो। लगाओ चलो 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 उठ क्या हो जान साहब ने फोने उठावल छोड़ देले बाड़ू हैं? साहब फोने उठावल छोड़ देले बाड़ू, बस होलिये भर रहे हैं? खाली फोटो देखी हम, होलिये भर खाली रहे हैं? बोलो तारा चलते चलते तो हम सब बर्बाद हो गए नी सब हैं? तनी तनी हमरो खाली तनी टाइम निकालो तनी हैं? ना मिले रहुओ के मौका दे, रहुआ चिंता मत करी। जा साहब तू एथिए साहब मारिए देले बड़ू माया आई ना हैं? कहाँ रह गइले, अभी ले ना आइले। काजी का हो हाँ तू तो साफ मिलल जुलल छोड़ देले रहलुआ, फोन काहे ना उठावत रहलुआ तू? अच्छा रहुआ बानी दूसर दुआरी के फेरा में हमरा से कहता नहीं। रहुआ रिचार्ज करवैले बानी हमार नंबर पर, से बताई ना सबसे पहले। हाँ मोबाइल में होली के दिन तरह के 500 के रिचार्ज करई नी आ तू कहता रुक रिचार्ज नहीं तारा चलते हम अपन हो 2 कट्ठा खेत बेच के टावर हल वही कि सब बर्बाद तू कह देलू। अभी तू कहता रू होई ना हो कहे कोइलू तू? जाई दी देखो तो साहब भाई हाथ काट के लाल कर लेले बानी। हमरा के खेदो तनी है, रहुआ बानी दूसरा के चक्कर में ही नहीं के बोला। ना महाराज उ सब गलत बाबा, तहारा चलते देखो तूहे न कहलू तू हमार जान हो प्राण हो होई हो है। ए बड़ा मन करता अब रोए के हमरा। एगो चुम्मा दी जल्दी से। क्या हो जान चली ना होने चलल जाओ ना, तो केहू देख ली। चली चलो सोना दोनों गुड़ा मिलो तारे सन चोचा में चोचा सटइले बाड़ा सन। केने हो? अब देखो सन होने काडी जंगलवा में। हां जंगलवा में चल तो लाठी ले चलो आवे के बाद मार के मुआ दिया सन, हम भागतानी। पूछो ना बात ही करत ले पूछो ना साला इज्जत वाला निकलो पूछो ना पूछो नहीं कर लेके जगह न मां सांस देख मर गई रे बिकुआ साला भाग मर गई भागो। ये प्यार में क्यों होता है नमस्कार। वीडियो अगर अच्छा लगा होगा तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें और अपने दोस्तों को भी शेयर कर लें। धन्यवाद।